अब तो समय ढेर हो गई बा बंदना हो रात भर तक निक लागी ना बाकी बानी जा सोमारी में एगो पुरान साज हुरका हो तब का अब पुराने लोग ढेर जुटल बा ना वही जुटल बने तो तने को हुरका पले लो माई के एगो पचरा गा के कजरी बोलते हमने के चल चल के जी मुन्ना तिवारी जी बिगही के माध्यम से पुरस्कार मिलल। अच्छा कह दे तने सुमिरन होता हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार। शैलेंद्र यादव जी पचफड़वा के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। बहुत दोस्त मित्र हमने के उपस्थित बानी सब है सबके नाम धर लगे तो हमने के समय के देखते हुए एगो माला से हम सबके स्वागत करतनी जे भी हमने के ए महफिल में उपस्थित बा ई माला जानी कि अब रवा सबके गाला में हम डालतनी एगो जोरदार ताली बजा के अपना मान सम्मान में रवा सब जोरदार ताली अपना खातिर सबका खातिर समय के अनुसार हुरका के आवाज बेस में हमें हो गई हुरका वाला हमें टोन खुलल बा भैया बंद करो को टोन तनी कम में राखी दो देखो तो मोट को दा मोट बेस डाल रखल से बढ़ाओ बढ़ाओ ये शंकर जी का डमरू है कमच्छा बाबा हुरका के आवाज सुन के निकली कुछ गायकी से कर में कलाकारी बा कैसे शौकत जी अरे कौन मैया गावत अइली कौन मैया बजावत है आहे कौन मैया बिहसत अइली कौन जोड़ल अरे कौन मैया गावत अइली कौन मैया बजावत
दिलदार के माने हो ताल कट गेल बा तबो भैया रुपया देता नहीं हां भैया सुरेंद्र भैया ना तुम का शैलेंद्र भैया पचफेड़वा के माध्यम से 500 रुपया पुरस्कार दिले बनी लदार बनी आदरणीय हमरा गुड्डू सिंह चेयरमैन साहब हां हां वहां के हलवाई अजय मिस्त्री जी हमरा के पुरस्कार दिल बानी चिकू बाबा के स्वागत बा अभिनंदन बा बाकी सवाल भकर जवाबो दियात रहे अविनाश कुमार जी क्षेत्र पंचायत सदस्य बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो सिद्धेश्वर नाथ बाबा अपन कृपा बनल रहे कैसे अरे सीतली मैया दावत कइली फूला माटी मैया बजावत अरे सीतली मैया दावत कइली फूला माटी मैया बजावत अरे सात बहिनी की हसत दिमाग के मान गए बहुत रोकल पैसा लौकता आदरणीय सलेमपुर के भाभी हमनी के सांसद श्री योगेश्वर सिंह जी सौजन्य से हमनी के परम मित्र दुख सुख के साथी हमरा सुनील मिश्रा जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी चितेश्वर नाथ बाबा अपन कृपा बनौले रहे सुशील सिंह बुचानी जी पुरस्कार देने डॉलर बाबा कहां बनी बाबा आई डॉलर लेके डॉलर के काम नहीं है घरी जमीन एथी होता हां घरी कैसे देबे का घरी जमीन कुली लिखवाओ तनी एथी कराओ तनी प्रॉपर्टी डीलर हाय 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 धनी हां बड़ी चल चल तनी वो कजरी गा दो हां हां हां